मेरे सब बहन भाइयां ने हाथ जोड़कर राम राम। बहू बेटियों, बहुत बहुत आशीर्वाद बेटी, सदा सुखी रहो। बच्चों, बहुत बहुत प्यार है। और एक छोटा थारा चुटकुला सुना दूँ पहले, फिर आप लोगों की बात नहीं है, फिर है हमारी आपस की, बाहणां की, हमारी बहू बेटियां की। फिर उनको सुनना, तुम भी अपना छोटा चुटकुला सुन के खेलो कूदो, पढ़ो। सुनो बेटा, भाई, क्लास में सर बोल्या, सर क्लास में पूछता है बच्चों से कि भाई, जो मूर्ख है ना, भाई, क्लास में जो बेवकूफ़ है ना, वो खड़ा हो जाओ। भाई, सारे बालक लखावें एक दूसरे कान्या, कोई नहीं उठ्या। फिर एक छोरे ने, भाई, थोड़ा दिमाग भी लाओ उसका और शरारतीपन भी लगा लो, कुछ लगाओ। मैं तो उसका दिमाग ही लगा रही हूँ आगे के उसका। देखो, वो एक छोरा खड़ा हो गया भाई। सर ने देख्या, बोला, "भाई, तू बेवकूफ़ है?" बोला, "ना जी।" "फिर तू क्यूकर खड़ा हो गया?" बोला, "जी, पूरी क्लास में एक आप खड़े हैं, ये बड़े शर्म की बात लागी जी मन्ने। आप म्हारे गुरु जी है ना कर तो मैं कैसे आपकी बेइज्जती सहन कर सकता?" भाई, ये तो तुम बच्चों हंस लो अपना। बालक सैं ना बेटे, वो तो होते हैं बच्चे, पर उसने बहुत अच्छा काम करया। अच्छा भाई, और सुन लो ले एक बात, ये तो म्हारी बाहण सुन लो बे, जो म्हारे जमाने की है। भाई, बता रहे हैं, अमेरिका के दो वैज्ञानिक बेहोश हो गए। क्यों? अक भारत में जो कढ़ाई पलटा कड़छी चाट लेगा ना, उसकी शादी में मींह बरसेगा। या सुनकर म्हारी तो ऐसा है भाई, कदे तो हम सुनते अमेरिका वाले गए भाई काम। इब सुनो भाई, तम म्हारी बात, बड़ी अच्छी भी, बड़ी शिक्षा की भी। और वो क्यूकर मेरी बाहणो, ए मेरी बाहणो, म्हारे साथ की हो, और मेरी बेटी और बहू हो। एक वा बेटी, किसकी वा बेटी है, और फिर किसके घर की वा बहू है। और एक तीसरी भी है, जो वा भी किसी की बेटी है और किसी के घर में ब्याही आ रही है। ये एक बहुत अच्छी बात हुई बे, क्यूकर हुई? तमने बेरा है अक मैं कदे भी बिना सच सुने देखे बिना कत्ती नहीं कहूँगी। मैं बे कल सोनीपत जा रही थी, मेरी एक बहुत पुरानी फ्रेंड मिली मन्ने। अक उड़ै किसे का कोई प्रोग्राम था, उद्घाटन लगा वो, तो उनका भी कोई होगा भी आपस में संबंध। वा भी मन्ने तो जी सा आ गया फेट के, इतने दिन में बेरा ना कितने साल हो लिए, साथ पढ़े थे वे। तो सुनो जो बात बतानी है, इतनी भूंडी गर्मी लाग रही है बे मन्ने, बार बार मैं पसीना पूछूँ हूँ। अक मैं तमने बेरा कित बैठी हूँ, पर आड़े मेरे बस की बात नहीं बे, मेरा जी भी लागे। सुनो बे, इब दो भाण भाई हैं और बाप रहा गुजर। ये बात तो हो घणे दिन की, पर मन्ने ताजी सुनी है कल। ये मैं अपने श्रोताओं और अपने दर्शकों ने जरूर बताऊंगी भाई। आप लोगों को जैसे भी लगे, कमेंट करके जरूर बताना पड़ेगा। तो बाप उनका एक्सपायर हो गया भाई, बेटी ब्याह दी, अपने घरां गई, भाई ब्याह दिया, बहू आ गई। तो बहू और सासू की भाई एक मिनट नहीं बने। ये बात बताने वाला कौन है? उनकी बेटी। अक दोनों सासू बहुआं का कतिए नहीं सूत बैठता। होए गया भाई, होए गया, सीरियस मामला चलता रहा। एक बेटी होगी उनका, मतलब पोती होगी एक, पर सूत कोई ना बैठ रहा। एक दिन वा बहू बोली उस तै, अपने पति तै, "अक तेरी माँ का अर मेरा सूत इब कती नहीं बैठेगा।" ये ध्यान तै सुनियो बे, बात तो है ये बहुत जगह है, पर जब तक कोई खुद नहीं बता लेता ना, बताना नहीं चाहिए, क्योंकि वो पर्सनल होती है उनकी। ये मैंने खुद सुनी है तो मैं बता रही हूँ। तो बहनों, वा एक दिन सीरियस होकर छोरे ने बोली, अपने पति ने, अक इब सुन ले तू मेरी बात ध्यान तै। 2-2.5 साल हो गए हैं, मेरै आ रही है फांसी, मैं इस तेरी माँ धोरै ईब नहीं रह सकती। बस छोरे ने घणा सीरियस ना लिया, बोल्या, के बात है? बोल्या, कदे एक मिनट नहीं टिकण देती, न्यू कर ले, ऊँ कर ले। ये भाई गाम का काम, काम तो सै, पर बड्डे माणसां तै डट्या नहीं जा करता, अर पहले मान्या भी करते। इब कोई कहते दो दो रोटी घाल दे, सब ने पता है इन चीज़ों का। पर ये जिसकी बात है, मैं अभी उसकी बता रही हूँ, सुनो। पर नॉर्मली चल रहा है, सब ने पता है। तो भाई, वो छोरा समझाए गया, उसने नहीं मानी वा। वा माँ सुणे बैठी बैठी, वा माँ बोली, उरे नै आ बेटी, आ, जब मैं कुछ कहूँ, तू घाट घाल है लड़न में, बता, धरती के तले की बात काढ़ ल्यावै है तू, तो वो चालण दे न्यू ए, तेरा भी घर और मेरा भी घर। सुनो ना ये बात तुम, बेटी बता रही है उस घर की। तो वो जब न्यू हो गया, तो वा न्यू बोली, क्यों रहूँ मैं न्यू? तेरी तरह कट्टा ना के रखे, साल में न्यू दुख भोगे जाएंगे। सुन गई ना बात? क्या मजाल बेटा माँ के पास 2 मिनट बैठ जा, राजी खुशी है? न्यू देख्या ना माँ धोरै जा लिया बेटा, खप्पर भर दे घर में। ये सच बताइयो भाई तम बात, ये क्यों होया चीज? फिर जब नहीं पार बसाई, क्यूकरे भी न्यू कह, कह तो यार है गिर के मैं जाऊँ, तो कित जाएगी वा सासू? घर नहीं है उसका। और क्यों वा बहू जा, ब्याही नहीं आ रही वा उस घर में, दोनों रहेंगी वह। तो जब वा नहीं मानी, उसका भाई बुला लिया उसके पति ने। भाई, इतनी अच्छी रिश्तेदारी वा, अर या किस पर, सुनो अभी। भाई आया, बोल्या, के बात सै जीजा साहब, के बात है? अक या बात है, तेरी बेबे न्यू कह, कह तो मैं इस तै कती नहीं बोलूँ, न्यू जो कर रुस जा करें, न्यू हो जा, मेरे मेरे कहना रह, तब के मोह बन जाएगी बात, अर ना तो तेरी माँ रहेगी अर ना मैं रहूँगी इस घर में। वो छोरा बोल्या, उरे नै आ ए, या बात साची है? अक हाँ। इब मैं घरां जाके माँ ने कह दूँ, बैठूँ उसकी जड़ में, अर वा तेरी भाभी कह देगी, अक कह तो या रहेगी अर कह मैं रहूँगा, मैं रहूँगी। ओट लेगी तू? ओट लेगी के? अक ना। फिर या माँ नहीं है, इसके बेटी नहीं है? अर सुन ले रिश्तेदार, बस इतनी, हाँ, उड़े ठिकाणा नहीं है बेबे घर में, याद रखिए इस बात ने। जै तने यो दुखी कर रहा हो, तेरे घर में कमी हो, तेरी सासू तेरे ताने मारती हो, तो वा घर में माटी है, डला है वा? बोलेगी नहीं वा? यो घर आड़े ताई किसने ले रखा है? बोल, अपने घर में रह, उड़े तेरा कोई वो वास्ता नहीं है। राजी खुशी हजार बर आ, पर ये सोच के मत आ जाइए। बस भाई, वो तो कह के चल्या गया, हो गया राह बंद उड़े का। फिर बोले है वो छोरा, ये भी समझ ले, कित जाएगी तू भाजे थी जब? बोले, कित जा तेरे लेके, पर आड़े नहीं रहूँगी। कह तो मैं न्यू रहूँगी, कती इसका कोई दाखला नहीं हो, एक ओड़ ना रहो। समझो ना, पढ़े लिखे बच्चे भी सुनियो इस बात को। कोई माँ ये नहीं कहती कि अपने बहू ने न्यू कर तू, अधर माटी ठारी है। कौन माँ ऐसी जो अपनी बेटी का घर ना बसण दे? हांगा कर रहे हैं, हांगा, हांगा कर कर ब्लेम कर रहे हैं, कर रही हैं। सुनो फिर, जब उसकी पार नहीं बसाई बेटे की, माँ भी कह, बेटा समझा ले क्यूकर मान जाता है। मैं इसने खाणे पर टोकती हूँ, मैं इसने ताने मारती हूँ, मैं इसने गाल देती हूँ, मैं काम में तो कोई एक आधा बताऊँ हूँ। वो भी छोड़ दूंगी मैं, पर रहूंगी आड़े। मेरे घर में तो मन्ने कुणता देगा, अर ना या जा, या क्यों जागी? मेरे की तरियां या रही है। तू लड़ लिया करे, लड़े जा करे, खूब लड़, पर आड़े रहेंगे दोनों। सासू ने या भी कही है। जब वा नहीं मानी, और उसने तो वा आच्छी ही नहीं लाग रही, घर में ते लिकड़े। जब उस बेटे ने अपनी भाण बुलाई है, तो भाण के बोली, भाभी, मैं तेरे ते पाछे बात करूँगी, मैं पहले अपनी माँ ते बात करूँ हूँ, अर चाल मेरी साथ, एकली ते नहीं करूँगी, तू भी बैठ उड़ै, अर भाई भी बैठेगा। बैठ गए भाई, चारों बैठ गए। बोले, माँ, तेरे के बीमारी है? अक बेटी कुछ नहीं, क्याहें पर रोक टोक नहीं, या एकली ए तो सै घर में, पर मन्ने तो बोलणा ना देती। मैं तो जै न्यू भी कह दूँ ना, अक दो रोटी घाल दे ताती इसकी, तू क्यों बोली? ये सुनो ध्यान तै आज के समाज की बात। यो पढ़ा लिखा सब कुछ, तू क्यों बोली? जाणो तो वा इस घर में डला बैठा है। न्यू रहे बस। वो छोरी ने सुन ली ये बात, ये है बेटी मेरी तै। अर इतना मैं बंद कती नहीं करूँ। क्यों? हैं? क्यों करूँ मैं? इतना तो मैं अपने बेटे, बेटा बैठ जा तो बेटी या बोलती नहीं, ना बेटी तो बोले, मेरे तो सवाल ही नहीं। फिर वा छोरी बोले है, भाई तू बता इब। बोले, बेबे न्यू कह है, कै तै या रहेगी माँ अर कै तू, मैं रहूँगी। तो वा जो भाभी है, वा के कहे छोरी ने, अक इस अपनी माँ ने तू ले जा, फिर म्हारा रोला खत्म। भाण बोली, माँ ने ना ले जा मैं, क्यों ले जा मैं माँ ने? तन्ने आगे बेरा मेरा कुण कुण है? दादस मेरे, सासू मेरे, सुसरा मेरे, तीन तीन नणंद मेरे, फूफस मेरे। मैं जिस घर में जा रही हूँ, मैं उन्हें का करूँगी? माँ का जम्मा तेरा है, न्यू तो दुनिया अपनी माया ने लेकर बैठ जाएगी उड़े, अर वो सासू सुसरे फिर उनकी बेटी ले जाओ उन्हें। कान खोल के सुन ले भाभी, माँ ने तो लेके नहीं जाएंगे। आगे की बोली बा। वो भाई बोल्या, मेरी बेबे ले जाएगी माँ ने, मैं मर गया, मोड़ जोड़ इसने न्यू करया हूँ, न्यू करया हूँ ना कि मेरे बुढ़ापे का सहारा है, तन्ने जाणा हो कित्ते जा तू। समझ लिए ये बात मेरे भाण भाइयो। वा बहू ना वा बेटी, आखिर में वो बेटी नहीं, उसके बहू के पेट में बालक एक छोरी सही पहले, चौथा, छठा, सातवां उसको गर्भ में बच्चा है। बताओ कौन सी तवा कंडीशन है? अर बहू जिद लगा री, अक आड़े तो रहूँ कोई ना, इसने काढ़। तो वा बेटी बोली, भाभी, पीहर तेरा नहीं, मन्ने सारा बेरा पट गया, क्योंकि तेरा भाई मेरे धोरै आया है पहले, आड़े तै जाके। देखो कितनी अच्छी रिश्तेदारी। अर वा बहू पता नहीं किस पे है, भाई उसकी भाण ने कह के आया है, बेबे अपना घर संभाल ले, पर तेरी माँ नहीं जागी घर तै कित्ते भी। जब वा बेटी बोले है उस घर की, भाभी, तेरा भाई आया था मेरे धोरै, तेरा उड़े ठिकाणा नहीं है, कित जागी तू? बोले, कित जा थारे लेके? बोले, न्यू हम ठाए गेरे ना हैं, हम ठाए गेरे नहीं है कि म्हारी बहू कित हांडो। चल तन्ने मैं ले जांगी, मैं ले जांगी तन्ने अपने सासरे। अर मेरे घर में देखिए तू जाके कुण कुण है, मैं कुण कुण सी ने न्यू कहूँ कि तम जाओ आड़े तै। चल तू। भाई बहू नाटे अर छोरा न्यू कह, अक बे मेरी माँ आड़े रहगी अर मैं तो इसने भी चाहूँ, या ना चाहती तो मैं के करूँ? फिर वो भाण भाई माड़े से सटक से बतलाए हैं। अब भाई चिंता मत करिए, मेरे घर की इज्जत है, मेरी भाभी बिना मेरा किसा पीहर, वो छोरी ने कही। तो बेटो सब अक मेरा किसा पीहर रे, पर इब तो नाटिए मत ना, मन्ने ले जा लेने दे। कदे न कदे बेटे भाई आ जाएगी समझ में। वा बहू लेगी उड़ै, उड़ै उसकै अपने टाइम पर उसका बेटा हो गया भाई। देख बुआ नाची नाची हांडै, घरां समाचार दे दे, राजी वह भी हो रे, हो क्यों ना, दादी का पोता हो रहा। पर थोड़ी सी समझ के कारण अक एक बड्डे आदमी की इतना भी दाखला नहीं समझ रही, अक न्यू कह दिया, "तन्नै न्यू क्यों कर दिया यो? यो साग बना लिया, यो क्यों ना बना लिया?" नहीं, तो कौन है ये बात कहने वाली? ये पढ़ी लिखी बेटी है रे ये, जिसकी मैं बात बता रही हूँ। जो वा भी तो बेटी थी किसे की, इस घर की, वो अपनी भाभी ने लेगी, उसका जापा काढ़ा, 3-4 साल राखी है। और वो सासू और दादे से इतनी राजी हो रही। अब देख, म्हारी बहू अपनी भाभी ने ल्याई आड़ै, अपने भाई का घर बचाण खातर। 5-6 साल काढ़े उसने उड़ै, जब कत्ती न्यू ठिकाणे पा ली ना, सुनो, पीलिया लेके गया भाई, वह भाभी उड़ै बैठी है। सोचो इसके बारे में सारी बात। और फिर जब उसकी सासू ने ये बात कही, "बेटी ए, मेरी बहू थारा घर कोन्या बिगड़न दे, म्हारै इसी आ रही है, या भी तो थारी बेटी होगी, या इस भाई की, इस तेरे पति की बेबे है या।" उसने जब उसका न्यू होली ना, उसकी फुल खुशामद हो रही है उड़ै, काम करे वा, न्यू नहीं है, काम करे है जो भी कुछ घर में है, पर जब उसने दादस गुजरगी बीच में, दादस गुजरगी, तो वह उसने समझा के गई थी, मेरी बेटी, उसने दादस की सेवा करी उड़ै नणंद के घर में, और अपनी सासू ना सुहांती। सुन लो बात नहीं। जब उसने बात कही, "बेटी, मेरा तो आ गया टाइम, और मैं तन्नै एक बात कह के जाऊँ मेरी बेटी, म्हारै आ रही है बहू घणी कामल, लाखां में एक, या तेरे भाई की, तेरे पति की बेबे है या, तू किसी आगी उनके घर में, जाकर अपनी सासू तै माफी मांग और अपना घर बसा। बेटा तेरे हो गया, बेटी तेरे रही, और थारे घर में सब क्यां की ठाट, तेरी सासू कित्ते नहीं जाएगी। या सोच के जाइए और घरां जाना पड़ेगा।" भाई, 5-6 साल थोड़े ना होते, इतनी जिद बांध रही थी वह, और नणंद के घरां रहन लाग रही। वह भी तो उससे की बेबे थी जिसकै वह ब्याह रखी। जब उसने आपने एक दिन ये बात कही अपनी नणंद तै, न्यू बोली, "अरे, इब मन्नै म्हारै छोड़ दे घरां, इब तो मन्नै अपने घरां छोड़ आ।" बोला, "कित?" अक थारे घरां। बोले, "अपने सासरे जाएगी?" अक हाँ। "उड़ै ही पाओगी मेरी बार आगे बैठी, फिर के करेगी? मैं जांते माफ़ी मांग लूँगी, और इतनी माफ़ी मांग लूँगी, मैं अपना सब कुछ उसका दो दूँगी, भीतर तर सब कुछ तेरे भाई का दो दूँगी, पर मन्नै तू छोड़ के आवेगी।" मेरी बाहणो बेटियो, या बात तो सै 2-2.5 साल की, पर मन्नै तुरंत बेरा लग गया है। और खुलस करके कही है, डिक्लेयर कर दे इसने, अक इसकी सीख जो इस तरह की वृत्ति रखती है, अक जिस घर में ब्याह दी, उस घर में 70 ढाल के आदमी मिलेंगे, तो चमचागिरी मत करे। हाँ, जब तू शिकायत कर सकती है कि जब तेरा हाथ रोक्या जा रहा हो, तेरी कोई इंसल्ट करता हो, पर तेरी ऐसी छुट्टी क्यूकर होगी? आते हैं, जो वो तेरा पति है, वो कहाँ से ल्याई थी तू? उसका माँ बाप, भाई, भाण, वो सब दूर जाओ, वो एक तेरा तेरा। सोचने की बात है, ये बुद्धि में धर ले। किसे पति नै अपनी पत्नी भूंडी नहीं लगती, उसका रवैया खराब करता है जब होता है ये काम। अपनी माँ तै बोलै तो उस तै बोलै कोनी। क्यों? वो उसने वही जाम रखा है, अपने बुढ़ापे के लिए जाम रखा है। बहू आवेगी, मेरी बहू भी सेवा करेगी। क्यों ऐसी वृत्ति ले रही है? तेरा औलाद हो लियो, तेरा बेटा हो लिया, यो तेरी जड़ में बैठेगा, इसका भी बहू आवेगी। उस तै पहले ही समझ जा। तो बाहणो मेरियो, हाथ जोड़कर राम राम, जिसकी है उसकी बताई है। और मन्नै किसे तै मतलब नहीं, मन्नै जिसका बेरा ना हो बताऊं के, ये सच बात बताई है। और बहू भी सुधर गई, उसका भी भला हो, उस बेटी का भी। न्यू कहा करें, जोड़ बस समझ जाओ, डब सवेरा है बेटी। इब वो अपने घर में इतने अच्छे से रह रही है, नसीहत ऐसी लेके आगी, अक मेरी नणद के घर में, तेरे तो एक सासू, उसका दो दो बैठी, तीन तीन नणद, चार चार फूफस, कदे कोई सी आई रहे, कदे कोई सी आई रहे। भलाई हो ना मिले बेटी, त्याग से मिलेगी भलाई, बार बार कह रही हूँ मैं। अक सब नै मुंह में घाल लो, वो तो फिर तुम भलाई की बाट देखो हो। इज्जत करना सीखो। जिस परिवार में ब्याह दी, जिस परिवार में ब्याह दी, मिलकर रहो उनते। हाँ, थारे साथ अन्याय हो, फिर बेशक टकराओ, बस। और छोटी मोटी बात तो सब नै हजम करनी चाहिए ना बेटा। बड़ा आदमी तो बड़ा ही होवे। इब तू तो कल आई है, वा 70 साल की लुगाई, वा तेरे इसमें क्यूकर नाचन लाग जानते हैं? तू ना नाचती उसके में? बोल। ऐसी मत ना संस्कार बनावा अपने घर में अपने बच्चों के, तेरे साथ इसते बुरा होगा, सोच लिए। पर इब तन आशीर्वाद दूँ, तू सुधर गी अपने घर में। मेरी ऐसी बेस्ट फ्रेंड की भाभी है तू, जो इतने अच्छे संस्कारों की है। वा मेरे खुद गाम की है, ले मैंने बताई दी, इसलिए बच गई तू। मैं जानती हूँ उसने। ये ध्यान रखना, आगे मत गड़बड़ कर देना। और क्यों छोड़ दे तेरे कहे तो बेटा माँ ने, क्यों छोड़ दे? तू ब्याही है काड़ा ढलर आई है? दुनिया का बहू आ रही है, हम भी किसे का आए थे। माँ ने निकाल दे, तेरे आते ही माँ ने निकाल दे, माँ जानो ठाई करी आ रही आड़े। समझ लिए, बीबी आगा होश में रहिए। मारिए है तुमने बेरा पाट गया इब। ल्या तन ढेर सारा आशीर्वाद दे दूं, बुद्धि ना आगे भ्रष्ट मत होण दिए। सदा सुखी रह तू इसी घर में। सुधर गई तू, बहुत बढ़िया है। बदलण मत दिए फिर तीन दोबारा। वे सारी भाणा ने दोबारा राम राम। बहू बेटियो, खुश रहो सदा। किसे की थोड़ी बहुत अली जली सुन लिया करें बेटी, न्यू करके सुन लिया करो, लागी रह। अने दिल ने खुश रखो, वा भी राजी हो जाएगी। पर मन ने न्यू कह दे, लागी रहने दे ना भाई, बड्डी लुगाई है। आड़े सोच लो बस इतना, आड़े सुन के न्यू काढ़ दो, लड़ो मत, मत मानो उनकी, थारा जी नहीं करता तै, पर न्यू करें जाया करो मन मन में, फिर थारा वो नहीं बनेगा, दर्द नहीं बनेगा, वा भी राजी। आशीर्वाद है बे बहू बेटियो, सदा सुखी रहो।